अगर तुम्हें हमारी नए पुराने टोटका अच्छे लगत होए तो वीडियो मारा करो अंधाधुंध शेयर। चलो टोटका चालू करते हैं। ला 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 ला। ओ तेरा यार हंस रहा है कि बारिश की जाए, टुनुनुनु। सारे बाजार निकरवे रखो है, कतई नाश है जाएगो बारिश पड़ गई तो। पापा छोड़ेंगे ना, बड़ो गानो सुना रहो कि बारिश की जाए, बारिश की जाए। उरी मैया, सही कह रहो रे। ले, कल बाजार निकरे हमने तो ले बारिश और बुला रहो, कछु मत करियो भगवान। के छोरी आजा हमारे अड्डा, दोनों खेलें पबजी। ए पापा, अब तो छोड़ दो खेले वो पबजी पबजी, बूढ़े है गए तुम। सारे पीरिया तेरे ऐसी चप्पल फेंक के मारूंगो, चांद गंजी है जाएगी। खुद की चांद है रही है ना, खुदरी सी। हट, मी सास को, जे सब सीख रो है। सारे मज्जा को हाथन ते। और जा कौआ देखे वा यार, चल ले कौआ नहा ले, मी सास को जब कबू नहातो है। हाँ, तुम तो वैजू बहुत नहा लेते हैं। हम ते कह रहे हैं कि नहा तो नहाए, अब दो दो तीन तीन दिन ना नहाते ही, और हम ते बात कर रहे हैं। सारे चुपचाप नहा लियो, नहीं तो मर जाएगो एक आध स्वाद ते। जिमी सास के दोनों का खा के पैदा करे। ओ लल्लू, ओ रे लाला, ते पापा कहाँ हैं? ए बाबरो, ये का मी सास के बिल्कुल, मैं यूं बालकन को पापा। ए चाचा, सॉरी। चलो बैठो, बात करते हैं। कहाँ बैठे? तुम तो दोनों गद्दा घेर के बैठ गए। ओए, जे सुअर के से बाहर ने खड़े करके नीचे बैठ जा, पक्को है रो है, नीचे पत्थर बिछ रो है। ए पापा, तुम कौन के घर में बुला लाए? ए बाबरो, ये का चुपचाप बैठ जा, जैसे वो कह रहे हैं। नमकीन, बिस्कुट, पेप्सी फेप्सी तो ले आओ, बड़ी दूर ते आए हम, हार गए। दो दिन आते बिजली ना रही गांव में, फ्रिज बंद है दुकानन के, तो पेप्सी है रही होगी लल्लू गरम। और नमकीन और बिस्कुट नहीं बात कर रहो है, तो तुम एक दो खाओगे, बाद में फिर हम ही खाने पड़ते हैं वो। तो जाओ उसी खर्चा का करवे की जरूरत है, वैसी बात कर लो सूखी। ए मी सास के, तुम तो बड़े हरामी है, न्याय ते दूध ते आए के सांस फूल गई है। बामे तब तुम मी सास के ऐसे कर रहे हैं कि जिना आती वो ना आती। अरे छोड़ो, चलो जिन बातन ने, खाए पीवे की ने, अबे बालक है बोला। ओ रे कौआ, कौआ ओए, जल्दी आ जा रे। लल्लू, का नाम है रे तेरा? मेरो नाम है कौआ, पूरे इगलाज क्षेत्र में चलते। कछु अपे बारे में बताइयो। जब मैं छोटो सो, नेकसो सो, तो जब मेरे बाबा मर गए। अब बाबा मर गए तो सब रो रहे, तो मैं रो रो। पर सब तो वो नहीं दुख में रो रहे, मैं यूं रो रहा हूँ कि भैया मेरी चांद कर दई गंजी। और मो तो पूछी हूँ ना मरवे ते पहले। चल जा छोड़, न्यो बता, बीड़ी फीड़ी, गुटका फुटका, पौआ फौआ तो ना मारतुई? अरे जब कबऊ। हाँ हाँ, कू का कर रो, सही सही बता। अरे जब कबऊ मैं रित्ते सुपारी मार लेतूं। क्यों जी, हमें तुम एक बात बता में। रिंदे मी सासू के, बेसू तेने पेप्सी और कछु प्याओ ना है, सूखी बात करवे की कही है तेने। अरे सुन ले, ऐसा मत करो। अरे लाला तू सुना रे, का सुना रो है? तुमन जे तो सुनी होगी कि जब कुत्ता रोता का है कि भैया आज कोई मरवे वारो है। अब कुत्ता ते का मतलब रोवे ते कि कोई मर जाएगो। बा कुत्ता तो पूछा करो कि भैया वो काय को रो रहा है, भूखो है कि वा टट्टी लग रही है, का है गो भाई? मी सास के बिल्कुल बबलें रही है का? यहाँ ब्याह शादी नहीं बात चल रही है, कुत्ता कुत्तियन की बात चल रही है। और तुमन जेऊ देखी होगी कि तुम कहू छोटे बालक है, लेव कहू पैते, तो वो मी सास को गोद में आके मूततो और हंगतो है। बाते पहले कछु करे कोई ना, सल्ला गोद में आके वा कहा जातो है। पापा, मो तो जे लग रही है मी सास के जे दोनों ही पागल हैं। सही में कहाँ की बातन ने कहाँ ला रहे हैं। अब मो गुस्सा आएगी तो सारे ने फोड़ दूं एक आसे के खोपड़ा है। सही कह रहो लाला, मी सास के खुद तो ऊपर बैठे हैं और हम बैठाते हैं नीचे, नहीं तो नहीं तरह बैठे हैं खुद। ऐस तो जिनने कर लो ब्याह। बता तो फिर कब पक्को फक्को करे जा रहे हैं? मी सास के तुम बाप बेटा तीनों ही पागल दिख रहे मोए, बुद्धि ना तुम तीनों न में के कैसे कहा करनो है। हटो मी सास के कछु ना रो, तुम सास के रड़ुआ ही मरोगे। सारे ज्यादा मत बोलियो, नहीं तो बेलने मार चाहे तो दूंगो। अरे मी सास के, जो तो हमारी घर इटरो रे, सारे मर जाएगो, जिंदो ना जावे जाते। तुम मी सास के अभी मोय जानता नहीं, गधड़िया दा गैंगस्टर नाम है, पूरे अलीगढ़ क्षेत्र में चलते, उधेड़ के कौआ बना दूंगा तुम तीनों ने। तुम तीनों ने की टीच बिजड़ी रुक्का सुक्का, टोंट पिल्ले सब फोड़ दूंगो। मेला, दशहरा, देव छठ, निवास, सारे मार दूंगा एक घूसा में, दो टिप्पा खावेगो और अपे घर जाए के रुकेगो। अब उका चुका सा छोड़ दिया जिनने, तुम सुनने। अब चलो यहाँ ते, मी सास के जो तो खुद नीचे, हमें और नीचे बना रहे, चलो यहाँ ते, कछु ब्याह फ्याह ना रो। तो भैया वीडियो अच्छी लगी होए तो देखो लाइक कर दो और चैनल कर लो सब्सक्राइब। देखो वीडियो कर दो करो शेयर फेयर, जामें ज्यादा कष्ट ना होती। अगर वीडियो तुम्हें अच्छी लगी होए तो मारी अंधाधुंध शेयर। चलो तो फिर मिलते हैं अगली वीडियो में, सबन का राम राम। Peace.